सुनी स्वामी नेवता सुगा लेके आइल जाए के आज पृथ्वी लोक बा। सुनी स्वामी नेवता सुगा लेके आइल जाए के आज पृथ्वी लोक बा। जाए के आज पृथ्वी लोक बा। जाए के आज पृथ्वी लोक बा। स्वामी मन हमार बाटे औ जाइल जाए के आज पृथ्वी लोक बा। सुनी स्वामी नेवता सुगा लेके आइल जाए के आज पृथ्वी लोक बा। चार दिन पहिले से होता तैयारी जाए के जरूर हो कि मन में विचारी। चार दिन पहिले से होता तैयारी जाए के जरूर हो कि मन में विचारी। राउर आइब सुनी सबे हर साइल जाए के आज पृथ्वी लोक बा। सुनी स्वामी नेवता सुगा लेके आइल जाए के आज पृथ्वी लोक बा। देवता लोग देखी सभे फूल बरसावत। पृथ्वी लोक में देखी कैसे सब बुलावत। देवता लोग देखी सभे फूल बरसावत। पृथ्वी लोक में देखी कैसे सब बुलावत। निर्जल मन से बादल चर्चा में आइल जाए के आज पृथ्वी लोक बा। सुनी स्वामी नेवता सुगा लेके आइल जाए के आज पृथ्वी लोक बा। आप अपना ऑडियो रिकॉर्डिंग, लाइव रिकॉर्डिंग, न्यू म्यूजिक व वीडियो रिकॉर्डिंग, वीडियो शूटिंग कराने के लिए संपर्क करें बादल स्टूडियो सादात गाजीपुर। जी हाँ, बादल स्टूडियो सादात गाजीपुर। हमारा संपर्क सूत्र है 96 82 82 39 00 यानी 9682823900। आप अपना गाना रिलीजिंग कराने के लिए संपर्क करें बादल फिल्म प्रोडक्शन। मोबाइल नंबर 96 82 82 39 00। आप सभी गायक कलाकार राइटर अपना सपना साकार करें बादल स्टूडियो सादात गाजीपुर। जी हाँ, बादल स्टूडियो सादात गाजीपुर। जो लोग देख रहे हैं, आप लोग से हाथ जोड़कर निवेदन है कि हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए